नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके साली जी के ऊपर एकदम जबरदस्त ब्लास्ट मीटर लेके। और दिल से बताओ तानी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया से गायकी कर देतानी तो एकदम गाना ब्रांड होई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, कैसे लय बा, कैसे कंपोज कइले बानी। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया मैटर सुने के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, हिंदी में चाहे भोजपुरी में, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग, कोनो प्रकार के मैटर रउआ लिखवावे के बा, बेहिचक रउआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी भैया। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। अरे हिरनी के जैसे चलेली उ चाल हो, कारी कारी अखिया बा रूपवा कमाल हो। का कही रे भाई। हिरनी के जैसे चलेली उ चाल हो, कारी कारी अखिया बा रूपवा कमाल हो। देखो काचही उम्र में सयान लागली, हमारे साली बनारस के पान लागेली, हमारे साली बनारस के पान लागेली। हिरनी के जैसे चलेली उ चाल हो, कारी कारी अखिया बा रूपवा कमाल हो। देखो काचही उम्र में सयान लागेली, हमारे साली बनारस के पान लागेली, हमारे साली बनारस के पान लागेली। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी है। हमसे गाँव में कोनो त्रुटि भइली तो क्षमा चाहत नहीं भैया, काहे कि हम गीतकार बानी, सिंगर नाही। रउआ एकरा के बखूबी बढ़िया से अंदाज में गा सकतानी नया म्यूजिक बनवा के। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ के होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ के होखे, बेहिचक रउआ फ़ोन या व्हाट्सअप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आइल तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो हाथ जोड़ के विनती बा भैया चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिलत तानी फिर से अगला वीडियो में। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत।